चाहूंगा कि अब हमारी बहन उमा यादव जी जिनको सुनने के लिए आप चाहते कि खोजा खोजा भइल सोझिया से भोर आगवा जवार मची गइल बटे सोर तो पली जतिया उखाड़ कइली वाह वाह उखाड़ कइली उखाड़ कइली। ये आशीर्वाद राजेश कुशवाहा जी प्रधान सिरजम विकास खंड पैतारपुर देवरिया बहुत सारा आशीर्वाद। तया सोहली मेरे यागबा हई फलन वो फरार भइली। आप आइए ना, आपको देख के हमके एनर्जी आवेला। ठीक आप आए। मैं बहुत देर से गा रही हूँ, हमरो पे तो दया करो। खड़ा होके में तो हमरा दिक्कत बा, पिछला 1.5 घंटा से गावत रही हम, तब तो ना इला कि हम चल के तनी बगलिया में खड़ा हो जाए। लेकिन अच्छा गाते हो विनय। खोजा खोजा तो भाई हमारा स्केल लगा दीजिए ना, मेरा स्केल। कि खोजा खोजा तो भाई सोझिया से भोर आगवा जवार मच गइल बटे सोर आ तो पली जतिया उखाड़ कइली उखाड़ कइली। हमर बड़ भैया अमित रजक भैया उपस्थित भइल वाली। हमरा हुआ तब से जो हाथ रही कि हमारा अमित भैया कहाँ बने। बहुत ही सुंदर गायक बड़ भैया, बहुत बहुत स्वागत। तया सोहली तया सोहली से भइल रही करहिले सोरा हिलते देखलिस परेशान। पियवा पतनी न विचार कइले अब अकेले गा एक और हमारा फेवरेट गाना बा लास्ट में हो सुनाई कि कैसे मैं आई बलम रौड़ी से आवत में डर लागेला थर थर कांपे भीतर से करे थर थर कांपे भीतर से करे आवत में डर लागे कैसे मैं आई बलरौनी से आवत में डर